गेला दोस्त के जन्मदिन मना के। हाँ आ गेली। का कोई बात का? ना जे ना दोस्तवा एकदम बुढ़ाड़ी में जन्मदिन मना रहा तो कुछ ले के गेला हुआ कि हां डोलैते चल गए हुआ। लेके कुछ जेबै, उनका पैसा के दिक्कत है और 200-400-500 रुपये ना हम देती है और उनका लाइक कोची हम गिफ्ट खरीद कर देती है तो कुछो ना देलू जी। सब कोई का कहतो जी कि कमाए वाला दोस्त है ऐसे ही आए वैसे ही चल गेला राम रे राम बेइज्जती करवा के आगला। हम जे देली जे दे देली तू चुप रह। कौची देलू हमरा बतावा ना। काहेला? काहे हम ना जान सके। हम गिफ्ट देली त चुपचाप उनका दे देली, उनका मिल गेलै, तू शांत रह। तू काला खोर खोर के पूछ रहला है। अब हम जानल चाहती थी जी कि कौची देल हूं। अबे दे देली ना भाई, तू काहेला इतना खोर खोर के पूछ रहला है? कौची 100 रुपया? 100 रुपया उनका दे में हमरा खराब ना लगते है। तो कौची देल हो जी? देली जीन्स शर्ट खरीद के देली एगो। बाप रे बाप, अपन दोस्त के जन्मदिन रहे तो जीन्स शर्ट मिला है। हमर भतीजा के जन्मदिन हले हाले तो कहली कि ओकरा वो कपड़ा दे दल जी तो 100 रुपया हमरा थमा देला। वो बच्चा है 100 रुपया से ज्यादा ओकरा मिलता है हैं? ताऊ का उनका खेतवा लिख देती है। तो तोर दोस्तवा के बडैया में खेतवा लिखाई थलाई हैं? तोर भतीजवा के तो साले साल जन्मदिन होवा है। ई बेचारा 25 साल पर एक बार जन्मदिन मनावे गेल थी। हम जहिना से बियाह होला जहिना से 5 बार गेला है आ सब घड़ी जीन्स शर्ट दे के आला है। तो खाली कमाई था तू अपना लागी हमरा ई ना बतावा हैं? तोरा जने जाए के रहे जने कपड़ा देबै पैसा देबै तो एकदम 2000 से बात करबै। हम कन्हू जाबी तो 100 रुपया 500 रुपया तू देमु हमरा देवे लागी से ना। तोर नई हरवा से हमरा कौचिया भाई जन्मदिनवा में जे हम तोर नई हरवा पहुंचाबित रही जन्मदिनवा में। हमर जन्मदिन मनावल जा है त दोस्तवो हमरो कपड़ा दे हथी ना। तू कहां उ घड़ी की उ कमाई थाई कौची देते है कौची कुछ हो ना है। ये है लड़े के एगो बहाना चाहिए इनका खोरे के। तोरा आदत हो गेलो है तू कमा खाली अपने लागी। तोरा अपना एकदम लगा हो कि हम कमाई थी तो हमरा लाज लगाया। हमरा ई ना लगाया कि हमरो मर्दाना कमाई थे तो 100 रुपया जब निकाल के दे तो खराब लगे है से ना हमरा खराब लगा है। तो तुहनी रह रहा हवा पी के तुहनी ना कमाई थी का? हम तो हवा पी के ना तो घरवा ना खाई कि ओकरा ही जाइए तो जो बड़ी बेइज्जती करवावा है। सौसे नई हरवा पहुंचावेला इनका दे दे जितना कमाई थी ना तोरा भी देले जिया तू नई हरवा पहुंचाबित रहे। एकरा से अच्छा है ना कि तोरे ऐसा हमहू नौकरी करती जे घरे खानमा पीनमा बर्तनमा करी थी ना जो दूसरा कोई जाकर करती ना हल तो हमरो 5000 10,000 रुपया मिलते है। तो हमहू जैती बडैया में ना तो हमहू 1000 2000 से बात करती है। तो 2-4 गो अगल बगल देख ला। हाँ देखी ही लेबै। तू अपन घरवा में अपने बनाइया हमरो खियाई।